कैसे के अयो बहनी हम तोरा घरवा, कैसे के अयो बहनी हम तोरा घरवा। भाभी देती न हो पैसा हमें करियोगे कैसा हमार बहिनी। लाई चिउरा लेके जल्दी आजा हमर भैया, लाई चिउरा लेके। एक दिन अबो बहनी हम तोरा घरवा, मनवा में रखे तू हुआ सगे। कैसे के अयो बहनी हमें तोरा घरवा, कैसे के अयो बहनी हमें तोरा घरवा। भाभी देते न हो पैसा हमें करियोगे कैसा हमार बहिनी। वैसे न भूलही गे बहिनी ई बतिया, बरही तू सबके प्यारी गे। कैसे के अयो बहनी हमें तोरा घरवा, कैसे के अयो बहनी हम तोरा घरवा। भाभी देते न हो पैसा हमें करियोगे कैसा हमार बहिनी। संजीत संगम सागर कहे करो नहीं बहिन इतना जीदी हो। कैसे के अयो बहनी हम तोरा घरवा, कैसे के अयो बहनी हम तोरा घरवा। भाभी देती न हो पैसा हमें करियोगे कैसा हमार बहिनी। लाई
लाई चिउरा लेके अब आवतानी बहिनी, लाई चिउरा लेके अब आवतानी बहिनी। पैसा ले लेनी कर्जा भले होई के तनो खर्चा, लेकिन आई बहो आई बहो। लाई चिउरा लेके जल्दी आजा हमर भैया, लाई चिउरा लेके। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा।